विश्वास नहीं, जीव जंतु मन करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ते कुकुर ल देख ना, वहाँ रायपुर के मेन रोड में सूत दिही। नींद भा, ते सुते सकबे? चल तो डामर रोड के कहीं, गली के रोड में सूत के बता ते। वो बाबा पिए खाए रथे, रेत रुता दिही कहे। अब कुकुर ह डामर रोड, पक्का रोड, 6 नंबर रोड में सूत दिही वो। ट्रक चलत हे रे दिन भर ते में, आ, तोर हिम्मत हे त रेत कहे। ओला भगवान ऊपर पूर्ण विश्वास। अरे मोर मरना च नहीं लिखाय नहीं, त एक ठन ट्रक कथा, कइसे? ये पृथ्वी के जतका ट्रक हे, त सब ल रेंगा दे बाबू, मैं मरबे नहीं करूं कहे। पूर्ण विश्वास हे नहीं, अउ नींद भर सूत जथे गा। कइसे? अउ हमन, वह गद्दा लगे, कूलर लगे, इहाँ नींद नहीं पारे, चिंता धरे हे। बोनस कइसे जमा नहीं होत हे रे? अउ ओला खाए चिंता नहीं, पीकर कहीं चिंता नहीं। बड़े भाग मानुष तन पावा, सबले उत्तम तन हे, लेकिन हमन ल मरे के ज्यादा डर हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी सबले मरे के डर रहिसे, तब तो सूजी बेधवाए हन। काकरो घर आ जाव झन रे। कइसे न कइसे बहिनी कहात, सगा वागा शादी में नहीं आई। वहाँ जाबो बहिनी, कइसे न कइसे दे। हाव, तोरेच बर कइसे कइसे, मरे बर डराबे त भगवान मिलही। कइसे? अउ जे मरे बर डरही तेला भगवान मिलेच नहीं, मैं बता देत। कइसे? भक्त ध्रुव 5 साल में घर दुआर ल छोड़ के निकल गे, 5 साल के लइका दई ददा ल नहीं छोड़े सके, एक रात दूसरा कर नहीं सूत सके, ते पूरा दुनिया ल छोड़ दिस अउ भगवान बर अपन प्राण ल सौंप दिस, भगवान मिलिस। कइसे? सबरी जंगल में चल दी, वहां लाइन वाइन नहीं रहिस, न घर न कुरिया कहीं नहीं। कते वहां ट्रांसफार्मर खींची मारे बर, लाइन नहीं रहिस गा, न माटी तेल नहीं, ता कामे दिया बारही बिचारी। अइसने समय बिताय, दिन में सूर्य के प्रकाश अउ रात में चंद्र के प्रकाश, बस अंधियारी अंधियारी हो गे, तिसने रहा। सांप डेड़ू चाब देतिस, बाघ भालू खा देतिस, लेकिन जवानी से लेकर बुढ़ापा तक भगवान बर अपन प्राण ला सौंप दिस, त एक दिन भगवान मिलिस। कइसे? भक्त प्रहलाद पिता द्रोही हो गे ओकर, ओला कतको मारे के प्रयास करिन, है नी? डोंगरी ल ढकेल दिन, समुद्र म फेंक दिन, सांप के, है नी, गुंठा म डार दिन, बाघ भालू कर मारे बर प्रयास करिन, ज्यादा हो गे त वो आगी म बइठा दिन ओला, चिता म, चिता म बइठी ते बांची। चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता दे। वो अंगरा वांगरा नहीं दिखे, सर के करथे, तेमे बइठ के बता, आदमी के प्राण निकल जाही। वो तो चिता जलत हे, तेमे बइठ गे, त प्राण ला सौंपिस, त भगवान मिलिस का? त मरे बर जे डर्राथे, तेला भगवान हा नहीं मिले ददा। तोला त प्राण के मोह हे, भगवान ला का? आत्मा के जेला मोह हे, ते परमात्मा मिल ही नहीं सके। समर्पण हो जा, मैं मर जाहूं, मर जाहूं, फेर तोला हाँ, प्राप्त करके रहूं महाराज। हाँ, तब भगवान मिलथे। आओ, मैं तो कोरोना काल में नहीं रुके हूँ कथा में। हाँ, मैं पहिली बताया ना, मोर पिताजी का आर्डर हे, माता के सेवा करना हे कहिके। हमर गांव में एक पुजारी मंदिर के तिकर घर जंवारा बोई, जंवारा बोई तो कोई सेवा करे नहीं जाय, अउ सेवा च नहीं होय तो काला बाढ़ही गा। पंचमी के दिन में हमर घर के नान नान लइका मन ला धर के गेंव, चलो, है नी, पिताजी का आर्डर हे, देखे जे होही त होही जो हो। अब माता के दरबार हे, अच्छा काम में जात हन, है नी, ओकर दरबार में जाके मरबो ते तो अच्छा बात हे। चलो रे, ये दतकी बर बर कहीं नहीं जाने तेला लेग देंव। मैं एके झन गांव अउ घर के लइका मन ठेसे ढोलक ला, अउ नान नान मन काला कहे, "ताली बजाव रे," कहाँ बजाए? हाँ, वो सुनिन नहीं, तहाँ शरम लागिस होही गांव के मन ला। सब पेलिन तहाँ सेवा करे बर। अउ मनमाने सैनिटाइजर छीते अउ बइठे। हाँ, अउ हर साल तो हमरो घर जोत जलथे, त हमर घर जोत जलत रहा, उनका घर जंवारा, त हमर घर सेवा चले गा, हमन घरे घर के हो जाथन कलाकार। सब माता मन हो जाही, हमन हो जाबो, जे अहिते कलाकार हो तो लइका लोग सब हरे। चलिस, अउ उनका घर जंवारा नहीं बाढ़े, अब कइसे करन? मोला शरम लाग गे, हमर गांव अतका बड़ बड़ उहाँ सेवा चलत हे। मैं गेंव, उही दिन ले फेर सब गांव के मन शुरू करिन जाए के, तब वो जंवारा ह बाढ़िस, है नी? अउ ठंडा के दिन कथे ते आघू म रबे गा, कथे हव, आही ते मोर करा ही देखे जाही। कइसे? भगवान के सेवा करत हन, सेवा करत करत मरबो ते कर ले, का बात हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ओकरे बर तो जनम धरे हन। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये दे, ये मानव तन पाए त अतकीच बरे, वो चौपाई लागू हे ते, घर में सूते हे तेकर बर नहीं हो। खाना पीना, सोना बसना, वो तो पशु पक्षी घलो करत हे, लेकिन अइसने आयोजन, धर्म का आयोजन कर सकथे? बइला भइंसा मन खेरखा डार में बलाथे, एको झन कथा वाला, फलाना गांव बड़ारी बइला आत रे, कथा बोलही कही। सोच ले रे भाई, कइसे? छेरी बोकरा मन बलाथे का? कुरुमपुरी ले बोकरा आथे डढ़ियारा, वो आज भागवत बोलही कहिके। कइसे? मइनसे में वो पावर हे, वो रामायण कथा सुने के, भागवत कथा सुने के, जग हवन करे के, केवल मानव तन। एकरे सेती हमर बड़े भाग हे। अउ बाल बच्चा पैदा करना, वो तो पशु पक्षी करत हे। कइसे? हमन ले जादा लोग लइका ना, ओला, हे नी, बोनस के टेंशन, ना धान बोए के टेंशन, ना कहीं रोजी रोटी जाए के टेंशन। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन, जनम दे हे त खाना ते देबे करबे कही। हाँ, कुकरी, ओकर बर कइसे 5 काठा धान बोहे? एला कुकरीच मन खाही रे कहिके। लेकिन कहाँ कहाँ ले, हे नी, ओकर बर भगवान व्यवस्था करवा देथे। हमन कथन गा नहीं गा, परिवार में मैं हों त चलत हे गा, या ते नहीं रहबे तभो चलही। कइसे? हाँ भाई, तो जतका दिए ततका दिए, जीवन भर रहबे का ओकर संग? हमर दाई ददा मर गे त हमन कइसे संभले हो बर? वो समय ल पार करना पड़थे, दुख अउ सुख ल भोगे ल लागथे, अउ दुख आही ना त सुख आबे करही, अउ सुख आही त दुख बर घलोक तैयार रहिथे। हाँ? छट्ठीच होथे त हमेशा छट्ठीच नहीं होत रहा, मरही घलोक एको झन, त वहू दुख बर तैयार। कइसे? हे नी? हाँ, मरही त अउ जनम लिही, ओकरो बर तैयार। बिहाव होही, तब ये सुख अउ दुख पहलू भैया, भगवान असन दुख भोगे लागे त हमन ल नहीं भोगना पड़ही, ओकर बर तैयार होना पड़थे। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। विष्णु जी दरबार जम्मो देवता पहुंच गे, त्राहि माम प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोलो उसकी जीवन भक्ति की जय। का बात हे जी, कथे वो तो मारत हे गा, कथे कोन? तारकासुर। काबर? नाचा देखेन तेकर बर भुसिया गे विष्णु जी हा, ओकरे सेती तुमन ला अमृत पिया रहेंव जी, देवता हो करम ल बिगाड़ डारे। का करन महाराज, गलती तो होगे। त का बात हे तेला बताओ, ओकर मरना काकर हाथ में? त ब्रह्मा जी का किहिस, कथे वो तो शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही कहि कहाथे महाराज। अरे त शंकर जी समाधि में लीन हे, सती माता जल के राख हो, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आए, नारी नहीं आए त लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मरे नहीं, कइसे करहूं तेला बताओ। त तिही उपाय ल बता देते महाराज। विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे। कइसे? शंकर जी के तपस्या ल टोरो, समाधि में बइठे तेला टोर दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे, त चल लगत ते टोर देबे। घुसिया गे विष्णु जी, तुमन मोजरा दे दो, कहा मैं मरे ल जाहूं। कोन रे नाचा पार्टी बनाई देवलोक में? सब्बो झन कामदेव तक नाव ले दी। कामदेव कथे, मैं एक झन थोरे नाचे हूं जी, तुमन नचवाए त नाचे। कथे, हव ते जा। शिव जी तपस्या ल टोरबे, नाच के देवता ल भरमा देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, मैं नहीं जाऊं गा, मरी जाऊं। कथे, हव मर जाबे जा। दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया कल्याण करे बर, हाँ, देवता मन हा प्राण ल देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कामदेव कथे, मैं नहीं जाऊं गा, मरी जाऊं। मरबे तेकर फायदा बतात हों किहिस, मरबे तेकर फायदा। देवता मन कथे, मरही ते का फायदा पही बाबा? कहाँ जा, घर जात हो? घर जात हो? आही? अब नहीं आही, सोच ले, जमानत लेते। का नाम? का नाम? है? यीशु? हाँ, ले जा। अउ आबे, हैं? अउ यीशु की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव कथे, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में, हाँ, मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, इही फायदा हे। अइसे किहिस गा, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं किहिस कामदेव ता। तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस महाराज, मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव त मर, 10-10 घांव मरत हस, एक घांव मरबे तेमे काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब? कइसे? कामदेव रति जानत रिहिस मैं मरहूं कहिके, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लग गे रति अउ कामदेव दोनों झन जात हे शंकर जी के दरबार। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः। तुमन कइसे बाइकाट हो पाछू डहर के मन? सब ला भजना हे। हाथ ऊपर जोरदार, जेनी टांग ही गोही छोही ले। अब कइसे नइ भागही? हाथ ऊपर, ददा मन झलो के मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, मन छुपे रथे कहे। ताली बजा। काव्या वर्मा, तेजस वर्मा के ओर से द्रव्यदान। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम। हाँ, अभी उझारिस वो हा, वो समझ गे, मैं देख डारे हों, वहू जान डारिस मोला कहाथे कहे। कई झन अइसे बांधे, भजस नहीं हे, तोला का कहना हे, आय थन, ओकरे बर होत हे कथा, हे नहीं? हाँ, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ, नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे, हाथ ऊपर, जोरदार। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण मैं तेरी, सदा सदा शरण मैं तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया, सुख नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा, रिमा झिमा बरसे, रिमा झिमा, रिमा झिमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया, सुख नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कामदेव चले लगे शिव जी महाराज, आँखी मूंदे हे, अब अइसने माला जाप करत हे। ये राम राम जपे के माला हे। हमर गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। आँखी मूंदे शिव जी माला जाप करत हे, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान भोलेनाथ दिन अउ रात भगवान के आराधना करत हे, हृदय में राम के निवास। कामदेव तक गिस, नाचत भर ले नाचिस गा, त राममय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे, उहाँ राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी सकिस तपस्या ल टोरे ल ना, त कामदेव उठाइस बान, अउ बान चला दिस गा हृदय में, अउ इहाँ बान चलिस त शिव जी के हृदय में कौन हे? राम के निवास। अउ इहाँ बान चलिस नहीं, शिव जी के त्रिनेत्र खुल गे। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथ दे में, मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो जादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हम। कथा ल बिगाड़ही ते मरही, अउ का? कइसे? शिव जी के तपस्या टूट के चंचल लेसा गे गा कामदेव ता। वो जादा पावर वाला हे, त लेसा गे जी। हमर कम पावर हे, 6 महीना में लेसाबे। कथा ल बिगाड़बे त थोरे बाँचबे। हे नी? चंचल लेसा गे कामदेव ता। अउ लेसाइस त रति आगे, भांटो कही। ओकर बड़े भांटो नहीं होथे गा, दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के कइसे करबे? जीजा, जीजा, नी जीए मरही, तोर बबा नी बात। तोरे जीजा मर खा का हे का? हमन जानत हन जनम लेहे ते मरही कहिके, ओला जबरदस्ती हमन चनक झाड़ में चढ़ात हन। जीजा, जीजा, नी जीए। वो अमृत पिए हे का तोर जीजा? अब एक बात अउ बतात, हे नी, हमन छत्तीसगढ़ के, अउ रोज दिन ते ओला जीजा कहत हस। अब एक घांव भांटो कहि देख, ए भांटो कबे नहीं तो लहुट के देखही वो। काय के हे रे कहे, इमे प्रेम हे ना। भले हमर मातृभाषा हिंदी हे, लेकिन हिंदी में जतका प्रेम नहीं बने, ततका छत्तीसगढ़ी में बनथे, मैं बता दे। कइसे? मातृभाषा भले हमर हिंदी हरे, लेकिन उच बात ल ते हा हिंदी में बोल, खाना खा लिए? हाँ, हो गया, खाना खा लिया। अतकी चीज। हिंदी में बोलबे ते हा, खाना खा लिए? हाँ, हो गया, खा लिया। बस ओतकी, वो उपरहा नहीं बोल सकत ते। अउ छत्तीसगढ़ी में खाना खा डारे बहिनी कथे, एक कांवरा उपरहा खाए हँव। रखिया बरी मुनगा ए झेले हों कहे। वो साग ला पूछे, धुन खाए बर पूछे, बता। खाए बर पूछे ना? हे नी, खाना खा डारे बहिनी, कबे नी, भात खा डारे, त उपरहा बताही हो। हव, मैं एक कांवरा उपरहा खाए हँव, रखिया बरी बने लागे रिसे, हे नी। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त छत्तीसगढ़ी में वो पावर हे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई मिठाथे, अउ हमन छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़, आओ। भांटो कहिके देख, वो जीजा कहाथस रोज, अउ वो दिन भांटो कहिके देख, वो लहुट के नहीं देखही त कबे ते। काय के हे रे? कथे भांटो का, भांटो त कबे, जीजा मत कबे आज ले कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अइसन बात नहीं हे कि हमन पढ़े लिखे हन, वो भांटो कबो त हमन लड़ही समझही, अइसन नहीं। कइसे? भाई अपन आप में ते काबर कमजोर हस? कम से कम छत्तीसगढ़ में निवास करत हन, त भाषा थोरे अड़हापन आन दिही का? छत्तीसगढ़ी बोलबे तहन। अब प्योर हिंदी त कोई चीज नहीं बोले सकन, हमन मिंझरा वाला, मैं बता देत। वो कतको पढ़े हुआ, एमए बीए तेल नान मोर कर, कतका हिंदी बोलथे तेल मैं बता दूं ओला। ये दे दे हे छत्तीसगढ़ी हे कही। कइसे? त मिंझरा चलथे, प्योर हिंदी बोल ही नहीं सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त भाई त छत्तीसगढ़ में हन त छत्तीसगढ़ी बोले में हमन ला का शरम हे गा? आजकल पढ़े लिखे मन उसने करथे, पढ़े लिखे अच्छा करे, तोर चाल में कीरा परे। तमाशा करत हस, जे धरती में विराजमान हन, ते धरती के, है नी, हमन सेवा नहीं कर सकत हन, ते ये दुख के कारण। हाँ? आजकल सब भाषा बिगड़ जात हे। पहली पति ल का कहय? पति ला प्राणनाथ, है नी, पति, स्वामी। आजकल बड़ विचित्र हो गे। वह तीन चार ठन सुनथों मैं तो। नावा नेवा नहीं ता, नावा नेवा नहीं ते कइसे कही, ये जी, अइसे करे। हमर गांव में इहाँ का के होथे, हमन का जानत। हमर गांव डहर कहाथे वो, नावा नेवा नहीं ते उसने कथे, ये जी कही, वो टूरा नहात रही, साबुन लगात रही, ते दौड़त आ गे। काय जी कही, काबर वो तो जी पर गे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, पहला गोठ। उहाँ ले को झन लोग लइका आ गे, अउ लोग लइका आ गे त गोठ बदल गे। गुड्डू के पापा कही, गुड्डू के मम्मी कही। दूसरा नंबर, तीसरा नंबर के गोठ, ये वो तहन काय वो। कइसे? चौथा वो अलकरहा हे, है नी? कन्हो गांव चल दे, के झन ला देखही त कई झन पूछथे, "अरे, अकेली आए?" "नहीं, हस्बैंड के साथ आई।" हाँ, हस्बैंड अउ वाइफ बदलत हे ना गोठ ह। पहली ये जी, तहन काय जी। हाँ, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी। ये वो काय वो, अउ गांव चल दे त हस्बैंड, मतलब अतका दिन ले हाँसत रहिथे, फभत रहिसे, अब हाँसथे त बैंड हो गे हे कहे। बैंड मतलब टेड़गा। देख, पति ल कइसे हमन गोठियात हन। हस्बैंड, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांचवा नंबर के गोठ ह खतरा हे ददा। हाँ, ये डोकरा कहे, का डोकरी कथे? तोर मुंह नहीं देखों, तोला देखे नहीं भाय, तोर सुने नहीं भाय, कहत रहे। त गा, है नी? अभी ती गाना गात हन हमन, सातों जनम, तोर एके जनम में कीरा परत हे, सात जनम ह काला सफल हो। अरे एक जनम बर ते पति अउ पत्नी अस, कोन जनी अगले जनम में का बनबोन का, ओकर कोनो रजिस्ट्री होहे? अरे एक जनम ला सफल बना ले, तब भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। सात जनम नहीं जनम जनम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता। कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रहिबे त कइसे बने? यहू ल उड़ाव, यहू ल बजाव, तब कथा म आनंद हे। सब लगाना हे। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। सात जनम नहीं जनम जनम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ सुंदर। कामदेव त चंचल ले लेसागे गा, रति आगे भांटो कही। काय नोनी कथे, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू हे कोनो अधर्म करही त नी बांचे मोर कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अधर्म कर दिस, भगवान के भजन कीर्तन में बाधा आगे, मर गे। तब मैं कैसे करूं भांटो? कथे ले रे सारी सखा, मोर वरदान हे। द्वापर में कृष्ण अवतार ली, अउ कृष्ण अवतार ली ना, त ओकरे घर में, हाँ, बेटा बन के जनम ली, ओकर नाम प्रद्युम्न रही। सही कथस भांटो? कथे त लबरा समझेस रे। एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों ते। किसे? एक लोटा जल समस्या के हल। ये एक लोटा पानी रुकोथे तेला मैं वरदान दे देथों। त सारी सखा अस नहीं तू जा। तब तो रति समझ गे कि कामदेव जनम लिही कृष्ण घर में, उही मोर पति कहिके रति चले लग गे, तपस्या टूट गे कहिके देवता मन जानदारी। देवता मन कथे, "चलो न भैया शंकर जी ल कबो।" कथे, "नी जा, अब भी लेसे हे एक झन।" वो साढ़ू माढ़ू ले दिस भैया, हमार का ठिकाना हे, एको कनी बात फरक पड़ जही, भुर्री बार दिही। त कोन ला लेगबो? कथे, "एक काम करो, विष्णु जी ल कहाव।" विष्णु जी ल कथे, "चल न महाराज, हमर सेती गोठिया बतरा देबे।" विष्णु जी कथे, "ले भाई चलो।" आघू म विष्णु जी, पाछू म देवता मन, सब चले लग गे, कैलाश पर्वत पहुंचत हे। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी। मन में रख भरोसा तुम पे, शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी के दरबार पहुंचे, शिव जी देखिस ना, तब खड़े हो गे, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आगमन होथे? विष्णु जी कथे, "कोन्होच मत गोठियाहू, गड़बड़ मत करो।" "मोला नाने हो ना?" "हव महाराज।" "ले तिही गोठियाबे भई, हमन शिव साव नी करन की।" सब देवता खड़े हो गे, विष्णु जी कहे लगे, "महाराज, लइका मन के इच्छा हे गा।" शंकर जी पूछत हे, "काबर आए हो सब देवता लेके?" "महाराज।" "कइसे?" अइसे कथे शिव जी ल, विष्णु जी कहे लगे, "लइका मन के इच्छा हे गा।" "कइसे?" "ददा के बिहाव देखबो कहत हे कि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो।" शंकर जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, सब दुनिया के देवता।" एला टांगो न, ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताल ला तो मिलाओ, सब लोग बजाना। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। संत ज्ञानी करे गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। शिव जी महाराज ल कहे लग गे, ते सबले बड़े देवता अस महाराज। अउ लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहात। उटपुटांग गोठ हे नी, कते अपन दई ददा के बिहाव देखे हो तुमन? अपन के दई ददा के बिहाव देखबे हो? कइसे? शिव जी ल कहात हे, ददा के बिहाव देखबो कहात लइका मन। कोन ददा जी? कथे, ते ददा, ते सबले बड़े देवता। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियात यार, हम अभी आंखी उघारत हन, हमर कर फूटी कौड़ी नहीं हे, हम कहां बर बिहाव करबो? हे नी? कहे लग गे, कहींच नहीं हे, कथे भइया, अउ शादी नहीं करही त माईलोगन नहीं आय, माईलोगन नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमला दू चरही। त कइसे करन? कथे, एक काम करो, शादी खर्चा ल उठाबो कहि कहाव कि। जम्मो देवता मन कथे, हमन चंदा करबो बाबा, हमन तोर खर्चा ल उठाबो, ते सोझे दूल्हा डौका बनबे नहीं बता कि। तोला सोझे दूल्हा बनना हे, खर्चा ल हमन उठाबो। शिव जी कथे, अब खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता जलत जलत अग्नि में प्राण देत देत मोला वरदान मांगे हे महाराज। कइसे? कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले। अउ मैं वरदान दे हूं, उही सती माता मैना गर्भ में जनम ले, मैना, मैं मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। ओकरे घर में सती माता जनम ले हे पार्वती के नाम से, अउ जब ले होश संभाले ना महाराज, तोरे आराधना करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी पूजा करत हे पार्वती मैया। तब भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करत हों भोले बाबा। नरिहर सुपारी अउ बेले पातिया, नरिहर सुपारी अउ बेला पातिया, मैं तो तोरे पूजा करत हों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा। ये ताली ल बने बजाय कर दाई ददा हो। हाँ? ठेलहा हे ते मन लइका धरे तहू मन नी टांग। काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलट जाही बिचारी। त ओकरो बर बताथन, आगू में बइठे तेला थोभत रहिस हे। वहू कही बने भका भक दे बहिनी, ठंडा लागत हे। कम से कम ये ताली ल त बजाव। तब भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हों भोले बाबा। नरिहर सुपारी अउ